मौला अली हैदर करार इब्न अबू तालिब जन जो फरमाना तो पानी केडो भी खराब हो जे बाहि विसाइण में कम दिंदो थे बछड़ा। पानी केडो भी गंदो हो जे बाहि विसाइण में कम ईंदो। याद रखो ये इंसान तहां जे आडो जे कदे सामो इंसान केडा भी खराब होजन गंदा होजन ये तवां के के मुश्किल खां थोड़ो सहारो भी दिंदा था। इन्हनि खे पंहिंजे लफ़्ज़नि ऐं लहजनि ऐं घटिया क़िस्म जा अल्फाज़ ॻाल्हाए पाण खां परे न कयो। जेकॾहिं तव्हां अहिड़ा गंदा गंदा अल्फाज़ ॻाल्हाए उन्हनि खे पाण खां परे कंदो त इहे इंसान तव्हांखे ॾुखे वक़्त में अञा ॿिया सताईंदा। मदीने वारे साईं जो कसम ग़लति ॻाल्हि कोन थो कयां। ए इंसान तूं यादि रख इन्हनि इंसाननि खे बि हलण ॾियो। जेके कनि तां सां बुरो करण ॾियो उन्हनि खे। वक़्तु अहिड़ो बि ईंदो थी अल्लाह जी ज़ात बाबरकात ॾिसे मां ग़लति ॻाल्हि कोन थो कयां। वक़्तु अहिड़ो बि ईंदो त इहे ई इंसान तुंहिंजी मुसीबत में को न को सहारो बि ॾींदा अथई।